भगवते वासुदेवाय। जेतेबेले जाम्बवान को तले पकई देइछंती प्रभु आउ ता छाती उपरे बसी गोटे मुष्टि मारिछंती ता मुह को, सेतेबेले तार दांत सब गली पड़िछि। सेतेबेले जाम्बवान चिंता करुछंती ये साधारण मानव नुहंती, ये केबे साधारण मानव ही न पारंती। द्वापर जुगरे एमिति केही शक्तिशाली राजा नाही, शक्तिशाली वीर नाही जे कि मते युद्ध रे परास्त करि परिबो। ये निश्चित भाव में त्रेतया जुगर केही हेई थाई पारंती किबा कोनोसी देवता ही थाई पारंती। तेणु पचारुछंती किए तुमे मते सत कुह, तमे कौन वीर हनुमान ना तमे नल ना नील ना तमे सुग्रीव, किए तमे मते सत कुह, ना तमे इंद्र ना तमे वरुण ना कुबेर, कौ देवता तमे कौन मो प्रभु श्रीरामचंद्र आज द्वापर जुगरे जन्म नहीं। तेणु आज पचारुछंती आखिरु ताकर धार धार लुह बही जाउची। आज प्रभु जाम्बवान छात्री ओल्लै आसिले, जाम्बवान को छिड़ा करैले एवं एथर जाम्बवान प्रभु को पाद तले बसिछंती। पचारुछंती कहतु प्रभु आपण किए आपण मते सत कहतु। तेणु कौन कहउछंती जाम्बवान, आए महात्मा तुम्बे किए मते कुह, ए तुम वचन शुणी फिटी सन्देह, ए तुम वचन शुणी फिटी सन्देह, ए तुम वचन शुणी मुई साध्य होइली जे महात्मा तुमकु कि पौरुषर जीव मारिए जीवकु, कि पौरुषर जीव मारिए जीवकु, कि पौरुषर जीव। जाम्बव वचने प्रभु होइले संतोष, तक्षणे जाम्बव छाड़ी क्षमा कले दोष, तक्षणे जाम्बव छाड़ी क्षमा कले दोष, तक्षणे जाम्बव छाड़ी। तेणु आज पाद तले पड़िछंती जाम्बवान, कहउछंती हे प्रभु मु एथर जानी पारिली आपण ही मो श्रीरामचंद्र। आज पूर्वर कथा मोर गोटी गोटी करी मन पड़ जाउछि। आपणकर से रूप आपणकर से कांति मते आज सब किछि मन पकई दउछि। मारी दियंतु प्रभु, मते मारी दियंतु। मु जो अन्याय करिछि, मु जो अधर्म करिछि, मु जो अपकर्म करिछि, मते मारी दियंतु, मारी दियंतु प्रभु। जदि मते मारी देबे ताहले ए संसार मु उद्धार हो जीवी। आमे जो जीव माने अछु ये भल्लुक आमे समस्त होचु गोटे गोटे पशु। तेणु आम मान को मारिकी भी किसी लाभ नहीं आपणकर, कहीं आम मान को उद्धार करिवो। तेणु तेणु प्रभु आज आपण दर्शन पाइछि, ताई मोर भाग्य। आज आपणकर दर्शन पाइछि। सर्वदा तुम दासर दास मुटई, राम अवतार राम पादे खटी थाई, राम अवतार राम पादे खटी थाई, राम अवतार राम पादे खटी थाई। एबे दृश्य हेउछि से शंख चक्र चिन्ह, कली कलुष आज होइला बहन, कली कलुष आज होइला
ଦେଖିଲା ସ୍ୱରୂପରାଜ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ହସ୍ତ ଦେଖିଲା ସ୍ୱରୂପ ରାଜେ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ହସ୍ତ ଦେଖିଲା ସ୍ୱରୂପ ରାଜେ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ହସ୍ତ। ତେଣୁ ଆଜି କାନ୍ଦୁଛନ୍ତି ଜାମ୍ବବାନ, କାନ୍ଦି କାନ୍ଦି କହୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଆଜି ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ରଙ୍ଗା ଅବତାରରେ ଜନ୍ମ ନେଇଛନ୍ତି ଆପଣ। ମୁଁ ଜାଣିପାରୁଛି ସେଇ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ପଦ୍ମ ସେ ହସ୍ତରେ ଚିହ୍ନ ରହିଛି। ହେ ପ୍ରଭୁ ଏ ଅଧମକୁ ଟିକେ ଦୟା କରନ୍ତୁ ପ୍ରଭୁ। ତ୍ରେତୟା ଯୁଗରୁ ଅପେକ୍ଷା କରି ରହିଛି ସେଇ ରୂପକୁ ଟିକେ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ। ଆପଣ ଯଦି ସେଇ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ରୂପକୁ ମୋତେ ଟିକେ ଦର୍ଶନ ଦେଇ ଦିଅନ୍ତେ ତାହେଲେ ଜୀବନଟା ମୋର ଧନ୍ୟ ହୋଇଯାଆନ୍ତା। ମୁଁ ସେଇ ରାମ ଅବତାର ମୋ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ରକୁ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। ତେଣୁ ଭକ୍ତର ମନୋବାଞ୍ଛାକୁ ପୂରଣ କରିବା ପାଇଁ ଆଜି ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ରୂପକୁ ଯେତେବେଳେ ଦର୍ଶନ ଦେଇଛନ୍ତି ସେତେବେଳେ ଆଜି ପାଦ ତଳେ ପଡ଼ି ଭୋ ଭୋ ହୋଇ କାନ୍ଦୁଛି ଜାମ୍ବବାନ। ପ୍ରଭୁ ଆଜି ଆପଣ ମୋତେ ସେଇ ରୂପକୁ ଦର୍ଶନ ଦେଲେ ଯେଉଁ ରୂପକୁ ସକାଳ ଠାରୁ ସନ୍ଧ୍ୟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେଇ ରୂପ ମୋ ଆଖି ଆଗରେ ନାଚି ଉଠେ। ସେଇ ରୂପକୁ ସଦାସର୍ବଦା ମୁଁ ଭଜନ କରେ, କୀର୍ତ୍ତନ କରେ। ମୋ ରାମ ନାମ ଛଡ଼ା ଏ ତୁଣ୍ଡରେ ଆଉ କିଛି ବି ନାହିଁ। ଆପଣ ସିନା ଚାଲିଗଲେ ହେଲେ ଜାମ୍ବବାନ ସେମିତି ଅଛି। ଆପଣ ଟିକେ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ କେତେ ପ୍ରାର୍ଥନା କରିଛି, କେତେ ତପସ୍ୟା କରୁଛି, କେବଳ ଆପଣଙ୍କର ଦର୍ଶନ କେମିତି ଲାଭ କରିବି। ଆଜି ମୋ ଜୀବନ ଧନ୍ୟ ହୋଇଗଲା। ଆଜି ଏମିତି ସମୟରେ ଏମିତି ବେଳରେ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଦର୍ଶନ ପାଇବି ମୁଁ କେବେ ଚିନ୍ତା କରିନଥିଲି ପ୍ରଭୁ। ହେ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ମୋର ସମସ୍ତ ଦୋଷକୁ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ। ଆଜି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି ଜାମ୍ବବାନ। ଜୟ ଜୟ ନିରଞ୍ଜନ ନିରାକାର ସ୍ୱାମୀ ଅଶେଷ କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ତୁମେ ଅନ୍ତର୍ଯାମୀ ଅଶେଷ କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ତୁମେ ଅନ୍ତର୍ଯାମୀ ଅଶେଷ କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ତୁମେ ଅନ୍ତର୍ଯାମୀ ଲକ୍ଷ୍ମୀର ବଲ୍ଲଭ ସ୍ୱାମୀ ତୁମ୍ଭେ ଦେବରାଏ ପୂଜନ୍ତି ସୁକ ସନକ ଆଦି ତୁମ୍ଭ ପାଏ ପୂଜନ୍ତି ସୁକ ସନକ ଆଦି ତୁମ୍ଭ ପ୍ରାଏ ପୂଜନ୍ତି ସୁକ ସନକ ଆଦି ତୁମ୍ଭ ପାଏ রূপরেখ বর্ণ যার হাতে দেখা নাই তুম্বে সর্জিল বাসব চরাচর মহি তুম্ভে সর্জিল বাসব চরাচর মহি তুম্ভে সর্জিল বাসব চরাচর মহি জলস্থল নଳରେ অছ তুম্বে পুরী শুভ শুভ কর্ম তুম্বে পারায়ণ করি অক্ষয় চরামর কল্পান্ত পুরুষ ভূত ভবিষ্যৎ বর্তমান সবু দৃশ্য গোবিন্দ মাধব কৃষ্ণ শ্রীমধুসূদন গোবিন্দ মাধব কৃষ্ণ শ্রীমধুসূদন। ତେଣୁ ଆଜି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି, ଦୁଇ ହାତକୁ ଯୋଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି। ଆଖିର ଲୁହ ଅନବରତ ବହି ଚାଲିଛି, ଆଉ ସେ ଆଖିର ଲୁହରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ପାଦ ପଦ୍ମକୁ ପଖାଳି ଦେଉଛନ୍ତି।
ସେଇ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ରୂପ କୋଦଣ୍ଡ ଧନୁକୁ ହାତରେ ଧରିଛନ୍ତି ଆଉ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ରୂପରେ ଉଭା ହେଇଛନ୍ତି। ଏ ରୂପକୁ ଦେଖି ଆଜି ଜାମ୍ବବାନ ହାତ ଯୋଡ଼ି ଆଖିରୁ ଧାର ଧାର ଲୁହ ବହି ଯାଉଛି, ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି। ସେ ଆଖିର ଲୁହରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ପାଦକୁ ପଖାଳି ଦେଉଛି, ପାଦକୁ ଧୋଇ ଦେଉଛି ସେ ଆଖିର ଲୁହରେ। ଆହା, ଆଜି ଭକ୍ତ ଆଉ ଭଗବାନଙ୍କର ମିଳନ। ଅପେକ୍ଷା କରି ରହିଥିଲା ଭକ୍ତ, ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଟିକେ କରିବି, ମୋ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ରୂପକୁ ଦର୍ଶନ କରିବି, କେବେ ମୋ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ଆସିବେ। ଆଉ ତାଙ୍କୁ ବ୍ରହ୍ମା ଆଦି ଦେବଗଣ ମାନେ ସମସ୍ତେ କହିଥିଲେ ଅପେକ୍ଷା କର ଜାମ୍ବବାନ, ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଯେତେବେଳେ ରଙ୍ଗ ଅବତାରରେ ଜନ୍ମ ନେବେ ପ୍ରଭୁ, ସେତେବେଳେ ତମ ପୁରକୁ ସେ ନିଶ୍ଚୟ ଆସିବେ, କାହିଁକିନା ତୁମେ ପରା ତାଙ୍କର ପରମ ଭକ୍ତ, ତେଣୁ ତୁମକୁ ଦର୍ଶନ କରିବେ। ଆଉ ତୁମେ ଯେତେବେଳେ ଚାହିଁବ ସେ ଶ୍ରୀରାମ ରୂପକୁ ହିଁ ଦର୍ଶନ ଦେବେ। ତେଣୁ ଆଜି ଜାଣିଥିଲା ଜାମ୍ବବାନ ଯେ ପ୍ରଭୁ ଦିନେ ନା ଦିନେ ମୋ ପୁରକୁ ଆସିବେ। ଆଉ ଆଜି ପ୍ରଭୁ ଆସିଲେ ସତ, ହେଲେ ମୁଁ ମୂର୍ଖ, ମୁଁ ତାକୁ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି କେମିତି, ମୋ ପ୍ରଭୁକୁ ମୁଁ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି କେମିତି। ଆଜି ମୋ ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ମୁଁ ଯୁଦ୍ଧ କରିଛି, ମୁଁ କେଡ଼େ ବଡ଼ ପାପୀ, ମୁଁ କେଡ଼େ ବଡ଼ ଅଧର୍ମୀ। କାନ୍ଦୁଛି ଆଜି ଜାମ୍ବବାନ। ତେଣୁ ଆଜି ଜାମ୍ବବାନ କାନ୍ଦୁଛନ୍ତି। ଆଜି ଭକ୍ତ ଭଗବାନଙ୍କର ମିଳନ ହେଇଛି। ଯେଉଁ ତପସ୍ୟା କରୁଥିଲେ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ରକୁ ଟିକେ ପାଇବା ପାଇଁ, ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ଯେଉଁ ତପସ୍ୟା କରୁଥିଲେ, ସେ ତପସ୍ୟା ଆଜି ତାଙ୍କର ପୂର୍ଣ୍ଣ ହେଇଛି। ତେଣୁ ଜାମ୍ବବାନ ଆଜି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି, ହେ ନିରାକାର ନିରଞ୍ଜନ ନାରାୟଣ, ଜନ୍ମ ଜନ୍ମରେ ଏଇଭଳି ଶ୍ରଦ୍ଧା, ଏଇଭଳି ସ୍ନେହ ମୋ ପ୍ରତି ରଖିଥାନ୍ତୁ ପ୍ରଭୁ। ଏ ସଂସାରରେ ମୋର ଆଉ କିଛି ଦରକାର ନାହିଁ, ନା ଧନ, ନା ଜନ, ନା ଗୋପ, ନା ଲକ୍ଷ୍ମୀ, କେଉଁଥିରେ ବି ମୋର ଆଶା ନାହିଁ। ମୁଁ କେବଳ ଏତିକି ଚାହୁଁଛି ପ୍ରଭୁ, ଯେତେ ଜନ୍ମ ନେବି ସେତେ ଜନ୍ମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କ ପାଦ ତଳେ ମୋତେ ଖାଲି ସ୍ଥାନ ଟିକିଏ ଦେବ। ତେଣୁ ଏହି ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ରୂପକୁ ମୁଁ ଯେମିତି ସଦାସର୍ବଦା ମୋ ଆଖି ଆଗରେ ଦେଖୁଥାଏ, ଏତିକି କେବଳ କାମନା କରୁଛି, ଏତିକି ଅଳି କରୁଛି ପ୍ରଭୁ। ରାମ ଅବତାରେ ସ୍ୱାମୀ ପାଇଲ ଯେ କଷ୍ଟ, କୁମାର ବୟସେ ତୁମେ ରାଜ ଭ୍ରଷ୍ଟ। কুমার বয়সে তুম্ভে এলো রাজ্য ভ্রষ্ট, কুমার বয়সে তুম্ভে এলো রাজ্য ভ্রষ্ট। ভাই ভারি যা সঙ্গতে হেলো বনচারি, দণ্ডকারণে সীতা দশ মুখরি। দণ্ডকারণ্যে সীতা দশ মুখ হরি, দণ্ডকারণ্যে সীতা দশ মুখ হরি। সীতা অনুসরি যাতে পম্পাসর তট, রুক্ষ বানরক সঙ্গে হইলা যে ভেট। রুক্ষ বানরଙ୍କ সঙ্গে হইলা যে ভেট, রুক্ষ বানরଙ୍କ সঙ্গে হইলা যে ভেট। ତେଣୁ ଆଜି କାନ୍ଦି କାନ୍ଦି ହାତ ଯୋଡ଼ି ଆଖିର ଲୁହରେ ପାଦକୁ ଧୋଇ ଦେଉଛନ୍ତି, କହୁଛନ୍ତି, ହେ ପ୍ରଭୁ, ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ କୁମାର ବୟସରେ ଆପଣ ବଣକୁ ଆସିଲେ, 14 ବର୍ଷ ବନବାସର କଷ୍ଟ, ଆଉ ସେଇ କଷ୍ଟ ଭିତରେ ମାତା ସୀତାଙ୍କୁ ହରଣ କରିନେଲା ସେ ରାବଣ। ସେହି ସମୟରେ ରୁକ୍ଷ ବାନରଙ୍କ ସହିତ ଆପଣଙ୍କର ଭେଟ ହେଇଥିଲା। ଆଉ ଏ ରୁକ୍ଷ ବାନର ବଳ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସବୁକିଛି କରିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଗଲେ। ସେତୁ ବନ୍ଧାଗଲା, ଆଉ ସେତୁ ବନ୍ଧା ହେଲା ପରେ ଆପଣ ରାବଣକୁ ବିନାଶ କଲେ। ରାବଣକୁ ବିନାଶ କରି ତାପରେ ଆପଣ ଅଯୋଧ୍ୟା ଚାଲିଗଲେ। ଆଉ ସେତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେଇଠି ରହିଛୁ ପ୍ରଭୁ, ଆପଣଙ୍କୁ କେବଳ ଭାବି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବଞ୍ଚି ରହିଛୁ। ଆହୁରି କହୁଛନ୍ତି, ଏ ପ୍ରଭୁ, ଆପଣ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଏ ରଙ୍ଗାବତାରରେ ଜନ୍ମ ହେବେ ବୋଲି ଏକଥା ମଧ୍ୟ ମୁଁ ଜାଣିଥିଲି। ରଙ୍ଗାବତାରରେ ଜନ୍ମ ନେବେ, ଆଉ ମୋ ପୁରକୁ ଆପଣ ଆସିବେ, ଏକଥା ମଧ୍ୟ ଜାଣିଥିଲି। ତେଣୁ ପ୍ରଭୁ, ମୁଁ ସବୁ ଜାଣି ଶୁଣି ମୁଁ ଆପଣଙ୍କ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କେମିତି କରିପାରିଲି? ଠିକ୍ ଅଛି, ମୁଁ ଯଦି ଧନୁ ତୀରରେ ଯୁଦ୍ଧ କରୁଥିଲି, ଗଦାରେ ଯୁଦ୍ଧ କରୁଥିଲି,
ताले ठीक थिला हेले हेले आपणक सहित मु बाहुयुद्ध करिछि तेणु मु केते बड़ पापी मु महापापी प्रभु मु आपणक सहित बाहुयुद्ध करिछि तेणु प्रभु तार आखिर लुह को पोछि दौछंती कांदना जाम्बवान तमर किछि भी भूल नाही तमे भी किछि दोष करिना किछि भी अपराध करिना तमे ये तो सबू मोर माया थिला तमे जो कहूच जे बाहुयुद्ध करिछ बोली प्रकृत रे तमर सीना मने नाही हेले मोर सबू मने अछि जेतेबेले मु आसी पहुँची गली तुम मानक निकट रे जेतेबेले आसी पहुँचली सेतेबेले तुमे माने समस्ते मते चातक भली चाही रहिलो ये किए ये कोठू आसिले समस्ते कहती ये दशरथक नंदन आउ ये धनु विद्यारे निपुण सतरे कौन ये धनु विद्यारे निपुण हो पारि थांती हेले हेले ये कौन बाहुबल पारिबे आमे जो शक्तिशाली हनुमान अच्छा शक्तिशाली मु जाम्बवान अच्छी शक्तिशाली सबू पारिबे हेले हेले बाहुबल केबे प्रभु श्रीरामचंद्र पारिबेनी ए कथा मने अच्छी तमर तमे मने मने भाबिथिलो ए कथा जाम्बवान को आखिरे लुह प्रभु मुझे दिन भाभी जे प्रभु केबे बाहुयुद्ध करि परिबेनी किंतु प्रभु कहउछंती हाँ मुझे दिन जानी जे तम मन भितर केवल यही कथाटा चलीथिला आउ से दिन मु चिंता करी ए जुगरे तो हो पारिबनी द्वापर जुगरे तम सहित मोर बाहुयुद्ध हब निश्चित बाहुयुद्ध हब ए कथा शुणी जाम्बवान आज पुणी थरे पाद तले पड़ी जाउछि प्रभु आपण होउछंती दयामय समस्तकर मन को जानी भक्त मानकर मन को जानी आपण कार्य करती ए कथा मते अछपा नाही प्रभु हेले भक्त मान को आपण हृदयर हार करिछंती ए कथा मु जानी मते बहुत खुशी लगुच प्रभु तेणु यही भाव ए भक्त मान प्रति सदा सर्वदा रखिथिबे तेणु मु तो बड़ पापी आपण सहित युद्ध करिछि मु महापापी तेणु प्रभु आहुरी मध्य बुझे दौरान हे जाम्बवान तमर किसी भी भूल नहीं ये तो सबू मोर माया जेतेबेले जाम्बवान निजको दोषी बोली मने करूछंती जे मोर ठारू महापापी दुनिया रे केही नाहंती मु अधम प्रभु को चिन्हि पारिलिनी शेष रे प्रभु सहित बाहुयुद्ध कली तेणु मोर ठारू अपराधी केही दुनिया रे नाहंती जेतेबेले ए कथा कहउछंती सेतेबेले प्रभु कोन कहउछंती श्री जगन्नाथ जाम्बव मुख को अनाई आंबे हुड़िलु तुम्बर किछि दोष नाई आंबे हुड़िलु तुम्बर किछि दोष नाही आंबे हुड़िलु तुम्बर किछि दोष नाही जादव सभारे आंबे पाई बड़ लाज हजिला जे श्यमंत कमणि रुक्षराज हजिला जे श्यमंत मणि रुक्षराज हजिला जे श्यमंत मणि रुक्षराज शुणी न जन मुखरु मुझिका सबाणी स्वर्ग मर्त्य पाताल रे तलासिली मणि स्वर्ग मर्त्य पाताल रे तलासिली मणि स्वर्ग मर्त्य पाताल रे तलासिली मणि केवल ठावरे मणि न पाइलु भेट पर्वत तले भेटिलु विवर ए बाट पर्वत तले भेटिलु विवर ए बाट पर्वत तले भेटिलु विवर ए बाट तेणु आज प्रभु कहउछंती हे जाम्बवान तुमर किछि दोष नाही जाम्बवान सबु तो मो कर्मर दोष जेतेबेले द्वापर जुगरे रंगा अवतार जन्म नहीं अधर्म को विनाश करी धर्म को स्थापन करने मोर जन्म तेणु मनुष्य जन्म नेले
नाना प्रकार बाधा विघ्न आसी थाए देवता हेले मध्य कष्ट होता है दुख पाई था तेणु तेणु मुझे भाई आज दुख पाऊँची समस्त मु सबकि करी मोर भक्त मान को सदा सर्वदा मु रक्षा करने चेष्टा करी मो जीवन को बाजी लगे मो भक्त मान को रक्षा करने चेष्टा करे आउ ये जो जादव मान को मु सबु बेले सबु समय सबु मुहूर्त मु ताको पाखे पाखे छाई भली रही निजे कष्ट पाई निजे दुख सही ताको मु सुख देइछि हेले हेले सेई जादव माने सामान्य गोटे श्यमंतक मणि पाई मते जो अपमान हैला भली कथा कहिछंती मते निंदा करिछंती तेणु से निंदा अपमान मु सही पारिलिनी सेइतिपाई मु से द्वारका को छाड़ी केमिति श्यमंतक मणि की खोजिबी से श्यमंतक मणि अनुसंधान रे आसी अनादृष्ट उद्धव सात्यकी और अक्रूर ये 4 जन को धरी स्वर्ग मर्त्य पाताल चारिआडे खोजी गलु सबुआडे खोजी खोजी शेष कौटी भी पाइलुनि से मणि जेतेबेले तुमरे बीबर पाखरे पहुँची गलु से बीबर निकटरे सात्यकी अक्रूर अनादृष्ट को से चौरा मूले बसई आमे से गर्त भितर प्रवेश कलु उद्धव आउ मु जेतेबेले गर्त भितर प्रवेश कलु से गर्त भितर बायब कोण को लक्ष्य कली देखिली ये हूँ तुमर नर आउ ये तुमर नर तेणु नर को देखी मु आश्चर्यचकित हो गली तापरे कौन कहते प्रभु सुंदर कथा जानिबा परवर्ती अध्याय आज तो समय इशारा देलानी आज बाणी की विराम दबा टिके प्रभुंकर नाम संकीर्तन करी आज कार्यक्रम को समाप्त करवा भज गोविंद गोविंद भज भज रे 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 राधे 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 गोविंद गोविंद